Chapter 11, Sloka 41. Saketi matva prasabam yaduktam. Saketi matva prasabam yaduktam. Saketi matva prasabam yaduktam. He Krishna, He Yadava, He Saketi. He Krishna, He Yadava, He Saketi. हे कृष्ण हे यादव हे सकेति सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति अजानता महिमानंत वेदन अजानता महिमानंत वेदन अजानता महिमानंत वेदन मया प्रमादात् प्रणयेन वापि मया प्रमादात् प्रणयेन वापि मया प्रमादात् प्रणयेन वापि अजानता महिमानंत वेदन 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 मया प्रमादात् प्रणयेन वापि सकेति मत्वा प्रसभं यदुक्तम् हे कृष्ण हे यादव हे सकेति अजानता महिमानंत वेदन मया प्रमादात् प्रणयेन वापि Please like and share this video because you could be instrumental in helping someone around the world recite the Srimad Bhagavad Gita, thereby helping them to have a life of unending opulence, victory and prosperity. This is mentioned in chapter 18, sloka 78. Yes, don't forget to buy my book, Leadership Can Be Child's Play. Namaste.